जब से ब्याह भओ, जब से एक सुख नहीं रहे, इसे कह रहे, आप लोगन को सुना रहे कि बालम के दुख का सुनाए हो। वाह। ए बालम के इन राजा के, हे बालम के दुख का सुनाए हो, पलंगे पर पलंगा, बालम के दुख का सुनाए हो, पलंगे पर पलंगा। कानो हम हिम्मत लगाए हो, हम के परो तो छोड़े जे, हाँ, शाम के सोहूँ और भनसार सोहूँ, जे बजे हो तैयार करके हो जाओ शुरू। हाँ, बिल्कुल हमके रामदेव बाबा के सहयोग चलत। अच्छा। कानो हम हिम्मत लगाए हो, तो पूरी तेने हारई को घोर गए। कानो हम हिम्मत लगाए हो, पूरी तेने हारई को घोर गए। मार्केट पाल 50 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद। अरे ब्याह होके आओ जब से जाओ मोर नैया। कौन सी कमी रही कानून करो हम? सोतन को राखे तुम। कौन सोतन को? बस सोतन ही तो भाई बेन है। नहीं, बात उल्टी नहीं कर रहे थे। हैं। पूरा में राखे तुम। ऐसो राखे तो तुम्हारा का जा रहा? कैसे, कैसे ले जाओ? कौन चीज है तो छोड़ यार, कौन बताओ? नहीं। जैसे होते हम जा सो जाकी ता ले आओ, तुम जो कछु चीज रखो। हैं? नहीं, नहीं, तुमने पूरा घर मिटा दो। क्या मिटा दो, जाकी ता देखियो। जब तुम्हारी इतनी अच्छी रानी है तो तुम काहे जा रहे दूसरे में? अरे भैया, का है कि घर की मुर्गी तार बरोबर, घर की साइकिल कार बरोबर, घर को मंदिर सार बरोबर, घर की लुगाई बार बरोबर। अच्छा, बार बरोबर। और का? हम कहे कितना होए, घर की लुगाई कितना सुंदर होए। पुरानी कहावत है कि काऊ की लुगाई और पनो मोड़ी मोड़ा सबको अच्छो लगे। हाँ। लेकिन राजा। अगर काऊ की होए तनक सांवरी, ए, भौजी अच्छी लग रही, वो खुद को मोड़ा जा नाक छवारत होए, हम तो गोविंदा गोपाल आया। हैं? लेकिन राजा जो ऐसो करत, अपनी पत्नी को छोड़ के पराई नाय लो जात है, तो वो को कौन सुनो? को कौन? कि जो अपनी पत्नी से प्यार करे उसको राम कहते हैं। वाह। जो अपनी पत्नी से प्यार करे उसको राम कहते हैं, और जो कई औरतों से प्यार करे उसको आसाराम कहते हैं। वाह, वाह, वाह। जो सुर में गाया जाए उसे गीत कहते हैं। जो सुर में गाया जाए उसे गीत कहते हैं। और तुम जैसी लड़कियों को तो हम हनीप्रीत कहते हैं। अच्छा। और क्या? अगर हम हनीप्रीत तो तुमको? राम रहीम। अच्छा, लेकिन सुनो। हाँ। अरे ब्याह होके आओ जब से जाओ मोर नैया। अरे सोतन नो लब के राजा घरे आओ सैया। अरे सोतन नो लब के राजा घरे आओ सैया। तो काका। तुमसे जब से ब्याह होगा, हमारी किस्मत बेकार हो गई। किस्मत खुल गई जाता हो। ब्याह से भले हम तो हते ते कुंवारे। अच्छा। हाँ, ब्याह से भले हम तो हते ते कुंवारे। कुंवारे नहीं हते, लड़ुआ हते। अरे तोरे शोषण में सूख हो गए छुआरे, तोरे शोषण में सूख हो गए छुआरे। हमें तो तुम चली जाओ अपने घरे, हम तो बिना लुगाई के सही है। छटकी लाल एवं मोहर सिंह नवरगांव, इनकी ओर से 50-50 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद। अरे हम तो अपने हाथन, तुम जाओ, हमें कोई तुमसे लेना देना नहीं है। कम है मन? अरे हम तो अपने हाथन बनाए हो, हम तो खुद बना के खा लें। नहीं खाते हो। हम तो अपने हाथन बनाए हो, पूरी तेने हार छोड़ गए। हम हिम्मत लगाए हो, पूरी तेने हार छोड़ गए। लेकिन हाँ। अरे डेरा सब खा गई जे गाँव की राण। ए, आओ। उसे राण नहीं कर जाओ। का के उने हो घर में डाल दो। उने नहीं बैठाओ। तुमने। वाह, वाह तो श्रीदेवी है, श्रीदेवी। अच्छा। जगत सिंह पाल नवरगांव, इनकी ओर से 50 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद। अगर वो श्रीदेवी है तो हम भी रानी मुखर्जी हैं। अच्छा। मुखर्जी, रानी मुखर्जी। रानी मुखर्जी। अगर तुम्हें श्रीदेवी गोरन के घाई कोरी है तूतर। इतनी सुंदर है। इतनी सुंदर लगत बा। अच्छा। ऊके जे तरवा लगत, जैसे तुम्हारा मुँह है मुँह, जैसे तुके तरवा लगत, तरवा। तो तुम एक काम करो कि वही लगाओ जाके। ये भाई, बड़े मोरी प्यारी। अरे ऊके गोरन के घाई लगत तोरी तूतर। ये बताओ। और क्या? अब वही लो रज्जो तो। अब तो वही लो रहे। उठ यार, अंदर पहला, ठीक हो? देखो, अब तो मैं बाहर में नहीं यार। ये जा रहे हैं, हम कहते हैं हाथ में लाए फिर। अरे हाथ तुम बना देओ कहीं रोटी हमारी। हाँ? ये सुनिए, हमारे हाथ रह जावे। अब कान भैया कुंवारे में भली हिम्मत मारी, हमके उलझर गओ हाथ पे। हाँ। बेला। अच्छा। और का पकड़े, पकड़े। दिन भर बनाते रहते, का कहते? हैं? अरे डेरा सब खा गई जे गाँव की राण। हाँ। अरे मिटा गई गिरस्ती सब सैया के ठाड़े। अरे मिटा गई गिरस्ती सब सैया के। रुपया यतेंद्र बाथम उमरी, इनकी तरफ से आए हैं। सुनो रानी। सुनाओ राजा। छोड़ के चली जेओ हम हो जे सुख में। सुख में हो जो। होई जे। अरे छोड़ के चली जेहो हम हो जे सुख में। पोजीशन बदल जेहे रन लगे हम लुक में। लुक में रहे फिर हम। अच्छा। और का? दशा में बन जाए। पोजीशन बदल देबी, रहन लेबी लुक में। लुक में रहे फिर लुक में। हाय, हाय। और का? ये तो सारे हीरोइन के आगे जीरो। अरे हजारन के चश्मा लगाए हो। हाय, हाय। अरे हजारन के चश्मा लगाए हो। तो ये के तुम चाहे जितने के महंगे चश्मा लगा लियो, के गोरी तेने हार तो तोड़ गए, हिम्मत जमाए हो, गोरी तेने हार तो नंदिनी ज्वेलर्स, सौरभ सोनी उमरी। भैया रिंकू कुशवाहा, दूध डेयरी, लड़ाऊपुरा, इनकी तरफ से 101 रुपये आए हैं। बहुत बहुत धन्यवाद है भैया रिंकू कुशवाहा, दूध डेयरी। राजा कह रहे थे कि वे श्री देवी जैसी लगती। काय राजा? काय को दूध मिलत भाई साहब डेयरी पे? सबको है। सबको है, तुम्हें काय को पीने? सबको है। खाओ। तुम्हें का लेने देने, हम उनसे पूछ रहे हैं। नहीं, हमें पता है कि डेयरी पे सबको मिला, तुम्हें काय को पीने? तुम्हारी जगह कौन भैंस यहाँ घर जाके देखे तुम्हारा? बलबीर पाल की ओर से 100 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद। है हमारे ते काय नहीं है भैंस यहाँ। भैंस है? आओ। क्या है भैंस है? चार पाँच। पड़ा है का? काय खोराक है भैंस? हाँ? काय पड़ा होगा करने? पागल है फिर भैंस का काम? हाँ? अच्छा। और क्या? ठीक है राजा। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से। जब हम चलत हैं तो भीड़ लग जात, तुम कह रहे कि ये श्री देवी सी लगती, हम कछु नहीं लगत। अच्छा, जा बताओ, अंगड़ाई काय से है? ये कोमल भाई। अंगड़ाई कोनो खावे वाली चीज थोड़ी है, बात लई जात। लई जात काय में, झोला में लई जात? काय में लई जात अंगड़ाई? अपने शरीर से लई जात, हाथ से लई जात। हओ। अंगड़ाई? हओ। किते हो लई जात? शरीर से लई जात तो किते हो लई जात? हाथन से। हाथन से कैसी का को आवत अंगड़ाई? तुम नहीं जानत। अंगड़ाई को बुंदेली शब्द बताओ, अंगड़ाई कत बुंदेली में काय से कत? अंगड़ाई। अंगड़ाई तो बताओ, एड़ाई से कत अंगड़ाई। एड़ाई, ये। ऐसी लई जात। 500 रुपए का पुरस्कार भगवान सिंह पाल और उनकी फरमाइश है, पप्पू को मुंडन कराउने, जो गाना बंद कराउने। बिल्कुल, ई गाना के तुरंत बाद जो हो जाए। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर।